ओरिजिनल घी हो और वो डालडा बे ओकरा कुछ ना होई कुछ ना होई बुझ जाएंगे ठंडा पाना के दिन बा और गमछी लपेट के हमें लगा के काहिमगिरी बाबा बड़ा बढ़िया बढ़िया गाना बजाना शुरू नहीं और कहे का नहीं है। अच्छा जब नाच लियालस तो कर समाज में बैठे के चाहिए तो का करो अपने नचनिया का तू भेज दिला हो ना काहे कहते हेजा कम से कम बैठाओ हाँ कम से कम हेजा बैठे तो कम से कम तले चाचा हो बत्ती का चाचा गलती ना नो अरे बड़ा रंग लेता नहीं मर देता भगवान बनौले रहो। समय चली जा हमने के समय अनुसार जहाँ से कथा प्रसंग छोड़े बड़े हम गाई लेकिन आज के माहौल ऐसा हो गई बा गाना बजाना के 1:16 हो गई बा हमारा घड़ी में 1:16 1:15 हो गई बा 40 मिनट हम गाई और बाद में हम हिमगिरी बाबा के हमारा दे बकबा गाना बजाना गावत नहीं लेकिन अभी बहुत गलत बन बा हुए वो लड़का का कहता हम अगला होली में आई आ तू पेक मारे तारा बिछौने पर ओकाए माने ई जोन आवता होली ए में नहीं है अगला होली में है माने 2023 के कहाँ है ए होली में होली मनाई अगला होली ऊपर आइबे ना को का कही का कर सीजन में नहीं कुछ ना पिछले होली होइए हो ए होली मना राधापति राधे श्याम सीता पति सीताराम तने हम तो तने मिल गए तो ही चारू धाम के मुकाम गोसैया सुमिरत में आवेला देर ना लगावेला बिगड़ल बनाई देला काम गोसैया। एगो हमरा सब के भोजपुरी पर एगो हम गीत सुनाई पहले के व्यास रहले दैत्री ठाकुर भिखारी ठाकुर बेचू मिया गुलाब शर्मा भरत शर्मा धुरान काका पहले के अब जमाना नहीं थे पहले के ऐसा समय रहे पहले के दुगोला के प्रोग्राम में नचनिया ना नचत रही है जब चैता होई वो घड़ी लवंडा नचिहस दसिलवा 6 फुट के है लेकिन आज के वो समय हो गई बा के घड़ी नचनिया ना लेके तो हर प्रोग्राम में ना ए घड़ी तारा के केहू पूछबे ना करी कि कौना भाव के मुरई बा विचार करब हमारा बात पर गाना बजाना पहले के का रहे आज के का हो गई बा बहुत अंतर हो गई बा आ ओकर बाद में तरीके से को प्रसंग आई आएगो हमने के जवना अई हमरा सरदार राय जी का माता जी को हम एगो हम गीत गाई आ तब एगो लइकन लायक एगो लयदारी गाई आज के समय ऐसा हो गई बा अगर लइकन लायक ना गईबो तो लइकवा हमनी के गाड़ी देला लो पुरानिया लायक अगर ना गईबो चाचा लो लायक अगर रामायण कथा 10 मिनट ना गईबो इहो लोग कहेला लो चला हो मैं लौना छोड़ा ब्यासे हो गइल बड़े से आय अगर लयदारी ना गईबो जब प्रसंगवा चालू करी ले जा तो ही नौका लइकवा लो हमनी के कहेला लो चला घरे अभी लगले कथा गाए अभी लगले जानकार बने लगले मुरारी बाबू के सार बने ई लइका भाई लोग कहेला लो रघुकुल रीत सदा चली आई परसों दिन हमारे प्रोग्राम रहे हाजीपुर जेव कहने की रघुकुल रीत सदा चली आई पहले 3 गो लइका कहतर सके चला हो एक आगे इशारा कुछ ना गाई आज उहे ब्यास लोग भैलू हो गई बा।